पड़ा ताकू चिन्हिची जीवन को ये जीव को हाँ जीवन टाकू तो स्त्री चिन्हिची आ भल भाव चिन्हिची जीवन को अरे अकाल पुष्पांड को जीवन तो कई एपर्यंत ज्ञानी साधु संत वैरागी मान एपर्यंत निज देह को दर्शन कर दर्पण में जीवन दर्शन करना हाँ ये कहला मो भारीजा जीवन को चिन्ह सारे मिछ कहनी मो स्त्री जीवन को भल भाव चिन्हिची से कौन जीवन सी आम राउत घर जीवन डेली आम घर को आउची मो स्त्री की छुई देकी जाउची डेली आउची जीवन राउत हाँ तुम गाँव हाँ ना जीवन जीवन राउत डेली आउची मो स्त्री की छुई देकी जाउची तो स्त्री की कहीं छुई दउची छुई दउची बा को छुई सजना छुई दो जे परिवार व्यापार कहूची जीवन आज्ञा जीवन राउची आज्ञा आज्ञा पुष्पांड आज्ञा तांको गाँ रे गोटे जीवन राउत परिवार व्यापार कहूची तार नाम गोटी कहूची आज्ञा आज्ञा मो स्त्री ताको भल भाव चिन्हिची आज्ञा कहला ये जीवन साधु संगरिनु ओ पारे मोर कालो लभिना पारे मोर कालो ये मोहित देवा दादा पुत्रा बाप पुओ माँ भौणी परिवार माया देढ़शुर भाई वो इत्यादि हाँ आज्ञा आमे आरिसिरे दर्पण रे फिल्म देखला बेले दर्पण रे शरीर देखला बेले आखि कान नाक सब देखा जाए हेले ये जीवनटा जते शरीर भट हितु छाड़ी जाउ हाँ सेई आखि दर्शन इंद्रिय हो हाँ सेई कर्ण श्रवण हो हौजी सेई नासा आघ्राण हो हाँ सेई तुंडर कथा सुबुनी ना से हाथ गोड़ और कार्य करू आज्ञा कार्य करे ये समस्त जंत्र शरीर पूजे जंत्री भाव क्रियाशील करू हाँ से जीवनटा केमितिया कौरव सर से जीवनटा केमितिया हळदिया की नाली गेडा की डेंगा केते ओजन जानिया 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 जीवनटा केमितिया रंग जानिया आगे सत्यर्थक कौन जहाँ साधु संग कले साधु संग कले मिले दर्शन केमिति मिले हाँ जहाँ साधु और गुरु आज्ञा मिले आज्ञा आज्ञा एमिति सेमिति पाठरे मिले नाई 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 स्कूल रे जाई की बही पढ़ी की गुड़ाए खाता गुड़ाए ग्रंथ दास कले मिलिबो ना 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 बही रे ग्रंथ रे सिना रसगोला लेखा हेती हेले बहीटा को चोबे देले केबे मीठा लागिबो नाई नाई गुड़िया दुकान जिया बही रे लेखा हेती बा रसबु गुरु आपको प्रतिदान करिबो आज्ञा आज्ञा हाँ गुरु तो दे देबे जीवन हाँ जीवन एमिति नाटक बंधु लिखी पढ़ी शुणी बुझी पारिले हेला पढ़ी नाटक बोलू पढ़ी शुणी लेखी पारिले नाटक बोलू पढ़ी शुणिले पाइले पढ़ी शुणी मुझी पाइले कविता की रेकर्ड संगीत आधुनिक हेले गुरु आज्ञा आज्ञा कवि को ना कहि परिबि आज्ञा बढ़िया ना ये तोड़ी सारू नाटक आरंभ सारी रे तुड़ी सारू नाटक आरंभ मोसारी रे सडोला जोड़िले तारी लेरा जीवन एमिति जीवन एमिति जीवन एमिति जीवन एमिति जीवन एमिति
জীবন এমিতি জীবন এমিতি জীবন এমিতি জীবন ଇଏ ଜୀବନଟାକୁ ଯିଏ ଦେଖିଛି ଯିଏ ଦେଖିଛି ସିଏ ବହିରେ ଲେଖିନି ସିଏ ବହିରେ ଲେଖିନି ଇଏ ଜୀବନଟାକୁ ଯିଏ ଦେଖିଛି କି କାହାକୁ ପାଲା ଆଉ ପ୍ରବଚନରେ କହି ନାହିଁ ଇଏ ଜୀବନ ବିଷୟରେ ଯାହାକୁ ଜଣା ଅଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଇଏ ଜୀବନକୁ ଯିଏ ଯୋଗ କରିଛି ଯିଏ ଯୋଗ କରିଛି ଜୀବନକୁ ଯିଏ ଯାହାକୁ ସବୁ ଜଣା ଅଛି ତାହାର ପାଟି ନଖୋଲ ତାହାର ପାଟି ନଖୋଲ ଆମେ ଗୁଡାଏ ଗପିବା ପୁରାଣୀ ସ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଗୁଡାଏ ଅଭିଷେକ କରି ତାକୁ ପ୍ରଣାମ କଲେ ପାଟି କରୁଛି ନା ପ୍ରଣାମ ନ କଲେ ସେ କହୁଛନ୍ତି କାହିଁ ନମସ୍କାର ନ କରି ପଳେଇବି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନା ଯାହାକୁ ଯିଏ ସର୍ବଜ୍ଞାନ ପରମେଶ୍ୱର ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ବଳରେ ଜୀବନକୁ ଦର୍ଶନ କରିଛନ୍ତି ଜୀବନଟା କେମିତି ଆଜ୍ଞା ଜୀବନଟା କେମିତି ଆଜ୍ଞା ଜୀବନ ମାନେ ଜୀବନ ଦେଖିଛ ମାଉସୀ ଜୀବନ ଦେଖିଛ ହେଲେ କହିଦେଲେ ଏ ବୁଢାର ଆଉ ଜୀବନ ନାହିଁ ଆମ ଆମ କଥା ତମ ଗାଁ ଜୀବନ ବାରିକ କଥା କହୁନାହାନ୍ତି ଜୀବନଟା ଥିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମେଡିକାଲ ଗଲା ଚିକିତ୍ସା ନେବା 90 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଯାଉ ଡାକ୍ତରକୁ ଆମେ କହିବା ହାତ ଧରିକି ଆଜ୍ଞା କଣ କରିବା ମୋ ବାପା ପଢିକି 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବରଂ ଯାଉ ବାପାକୁ ବଞ୍ଚେଇ ମୋ ବାପାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ 5 ଲକ୍ଷ ଖର୍ଚ୍ଚ ଆଜ୍ଞା ମୋ ବାପାର ଏମିତି ହେଇଛି ମୁଁ ଆଜି 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୁଁ ଖର୍ଚ୍ଚ କରିଦେବି ମୋ ବାପାକୁ ଡାକ୍ତର ବାବୁ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ ଆଜ୍ଞା ଡାକ୍ତର ବଞ୍ଚେଇବ ହଁ ବଞ୍ଚେଇ ଦେବେ ହଁ ଡାକ୍ତର ଯଦି ବଞ୍ଚେଇବା କ୍ଷମତା ଡାକ୍ତର ପାଖରେ ଥାନ୍ତା ହେଲା ନିଜେ ପରାପୁଣି 100 ବର୍ଷ ଡାକ୍ତର ଡାକ୍ତର ହାତରେ ବଞ୍ଚିବାର ଯଦି ଏତିକ କ୍ଷମତା ବାକୁ ବତା ଆଉ ଆମେ ବର୍ଷା କରେଇ ପାରିବା ନା କିନ୍ତୁ ଶୋଷ ହେଲେ ଗୋଟେ ଲୋକକୁ ଗିଲାସେ ପାଣି କାଉ କୁକୁର ମଣିଷକୁ ଦେଇପାରିବା ଗିଲାସେ ପାଣି ଦେଇପାରିବା ଖରା ଦିନେ ଆଜ୍ଞା ଆମେ ବର୍ଷା ହେଲେ ରୋକି ପାରିବା ନାହିଁ ନା କିନ୍ତୁ ବର୍ଷା ହେଲା ବେଳେ ମୁଣ୍ଡଟାକୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଛତା ଖଣ୍ଡେ ଅମ୍ବ୍ରେଲା ଛତା ଖଣ୍ଡେ ରଖିବା ସେତିକିଟା ମଣିଷ ହାତରେ ଈଶ୍ୱର ଦେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ରୋଗ ହେଲା ରୋଗକୁ ଚିକିତ୍ସା କରିବ ଡାକ୍ତର ଚିକିତ୍ସା କରିବ ଇଏ ଜୀବନଟା ଏ ଶରୀରରୁ ଛାଡ଼ିବ କି ରହିବ ସେଇଟା ଯଦି ଡାକ୍ତର ପାଖରେ ଥାନ୍ତା ସେ ତ ଆମର ନିଜେ ହେଇଥାନ୍ତା ଆଉ ତମକୁ ହଁ ସିଏ ତ ନିଜେ ଅମର ହେଇଥାନ୍ତା ଜୀବନର ରକ୍ଷା ଜୀବନର ସୁରକ୍ଷା ଆସିବାର ଯିବା ଆଜ୍ଞା ଇଏ କେବଳ ଜଣକ ହାତରେ କେବଳ ସାହୁ ଭାଉଜ ଜାଣିବେ ଏଇଥିପାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ କୁଳାଙ୍ଗାର କଣ କୁଳାଙ୍ଗାର ଯେତିକି କହିବି ସେତିକି ମୂର୍ଖ ସେଇଥିପାଇଁ ଘରେ ବୋହୁ ରହୁଛି ତମରି ପାଇଁ ବୋହୁ 11 ମାସ ତମରି ପାଇଁ ବୋହୁ ରହୁନାହିଁ ତେମେ ତ 365 ଦିନ 365 ଦିନ ପାଲା ହଉଛି ମୁଁ ସିନା ଘରେ ରହିଲେ ମାମୁଁ ବୋହୁଟା ଘରେ ମୋରା